नमस्कार दोस्तों, आप भाळी रिया मारवाड़ी आवाज न्यूज, मूं तो आदि सवारम परियार। आज आपे आया हीरे जिला रे आबू रोड में, जटे यूआईटी रो काम हाले रियो है, जटे रोड बणिया था ने, थे मां पूटा भाळता था, जो यूआईटी काम कीधु तो आपे काम हालतो जे भाळता था कि मस्त लाइटिंग है, वसे में यानी फोर लेन रो रोड कीधो है, पण वो रोड में एरो भ्रष्टाचार हुओ के खादरो परियो, यानी भ्रष्टाचार हिंगे खादरा में गो, यानी कतरा पिया खादा, कतरा नहीं खादा, वो भारे आगो। 1-1 फुट खादरा परियो, अटे वे बाइक वारो जाए या फोर व्हीलर वारो जाए, सीधो माय परे तो सीधो नीसो परे, यानी बाइक वारो ऊपर परे गए तो वन्ने हाथ पग भागे, पण अये तक यूआईटी वारा का अटाले सरकार का नेता अये जागता नी। जरिए वोट री जरूरत वे जरिए आवे, पण अये तक कोई जागता नी ने। ए खादरा थे भारे हको, भाई साहब ने कोई थोड़ा एक आयन बताई कि ए खादरा भारो हको ने एरा एरा खादरा अने रोड माथे 10-15 परिया है। ओ साहब, एरा एरा खादरा अटे 10 परिया है, अने रोड माथे अतरो पाणी भराए कि अटे वेन वरसाद रो जावो आवणु है, एनी हालत खराब वे, एनी गोड़े गोड़े हुंदी पाणी भराई रियो, क्योंकि रोड बणावियो पण रोड माथलो पाणी भरावा जावा रा मार्ग ने बणावियो, एनी जटे नारे बणावणे थे वा नारे ने बणावी है, क्योंकि रोड बणावियो पण रोड रो पाणी जावो कटे है, एनी ओ भारे हको खादरा करना पड़िया के रोड माथे पाणी भरावा थी रोड खराब हुओ। रोड बणावणा एनी कटे न कटे ये तो भ्रष्टाचार हमने देखाई रियो, पण भ्रष्टाचार ने अटे नेता ही वे अटे जाय रिया है खादरा में, पण नेता ने देखातो नी। आबू रोड क्षेत्र में अटे राष्ट्रपति आवे, प्रधानमंत्री आवे, मुख्यमंत्री आवे, बीजा राज्य रा मुख्यमंत्री आवे, पण अये तक अटे रोड रातों रात परा बणे, पण रातों रात भ्रष्टाचार एरो वे कि रातों रात खादरा ही पा परे, रातों रात खादरा ही पा परे। भाई साहब आपरा हाथी ही तो अणा ती आपे बात करिए, पूछिए, क्योंकि अटे अणा खुद रे धके एक दुकान है, तो अटे रे। का नाम है आपरो? मोतीलाल बंजारा। मोतीलाल भाई। ओ खादरा परिया अटे वेन आवे जाए कतरो परेशान है मनक? अरे, अतरी परेशानी है कि तीन चार बाइक तो मोर हमेश पड़ी थी रात री बीजी, तो मैं दो वखत तो खुद और रिप्लाई, सॉरी, वो रिपेयर कीधो। हाँ। और मारो कपची थी खुद रो नोकेन, हाँ। गल्ली पियारी कपची नोकेन दो वखत रिपेयर कीधो। एक वखत स्टैंड लगावियो, तो मारे स्टैंड ही गाड़ी वाला तोड़ियो। हाँ। ठीक है, अन तीन वखत तो पड़ी, एक तो मतलब भयंकर एक्सीडेंट होने वाला तो, पग रे लागी चोट वोट ने, तो मतलब आगे मैं करने करो रिप्लाई, कोई ठाई नहीं। अरे नेताजी वेन तो अटे वेन जाता वे। अरे नेताजी निकला रोज पुलिस री 10 वखत, यूआईटी वाला 10 वखत निकले रिया है। यूआईटी वाला का ओके बन, पाटे बंद नहीं रहेगा। हाँ, वणन तो हमें बीजो कोई काम देखाणो જોઈએ, पर चोरी चकारी यार नहीं देखनी જોઈએ। हाँ। कने पग टूट जाए, एक्सीडेंट वे जाए। हाँ। हमें मैं का करूँ, मोर होटल रो हमें खुद नुकसान, कोनी आगे जातो नहीं है। मैं खुद पिया थी खुद रो, बड़ा थी लेन खुद रो पिया थी नगायो है सब। हाँ। पाणी अटे कतरो कतरो भराए? ओ अतरो अतरो, ओ अटे जाम वे जान सब। हाँ। गाड़ी वाला बाबा धीरे करे के उन्होंने देखातो ही नहीं, पाणी अतरो वे के। हाँ। तो देखातो ही नहीं कि खाड़ो है कि नहीं है। हाँ। तीन चार वखत तो बाइक पड़ी, दो वखत एक्टिवा पड़ी, एक कार वाला रे टायर भी फूटो शायद। हाँ। टायर फूटो है। पर नेताजी रो टायर नहीं फूटतो। हाँ, नेताजी हमें काटा कौन है? प्रशासन रो टायर नहीं फूटतो। ना, वो तो अपना ठाई नहीं। आम जनता हारू खादरा खणे रिया है, ने मनको रा टायर फोड़े रिया, पण अये तक प्रशासन रा ने नेताजी रा टायर फूटो नी। जी कियो के वणा टायर फूटी जे एकदम रातों रात हाव करे हके, पण आम जनता हारू कोई सुविधा नी दे रिया है। एनी कटई ने कटई भ्रष्टाचार करवा वे तो प्रशासन नेताजी मिलन करे हके, क्योंकि ओ हमें देखाई रियो भ्रष्टाचार एकदम खुल्लो खुल्लो देखाई रियो। क्योंकि अटे भ्रष्टाचार हुआ भाई, जिस अतरा मोटा मोटा खादरा परिया, ओपे आखा रोड में भारता भारता आयो के रोड माथे पाणी भरियोड़ो परियो है के खादरा परिया है, क्योंकि अटे सही ढंग थी अने रोड ने बणावियो नी, वंती ओ खादरा परिया है। तो आप भारता था मारवाड़ी आवाज न्यूज चैनल, चैनल ने सब्सक्राइब लाइक करवा मत भूलजियो। ने एरी खबर आपरा कोई क्षेत्र में है तो माथी करजो संपर्क।